नॉट डाउन। कितना आप टीआरएस लेते रहिए जब तक उधर से 2 अंपायर 3 अंपायर बैठल बालो। हाँ गाएंगे गाएंगे। अरे आपको क्या लगा हम 2 गा के चले जाएंगे? हम आइले बानी सोच के गावे खातिर। वो तो मन हमार कैसन तो मौगाइन हो गेला जब बारिश होके लगल था। मैं डर के हिवार मैं मना लेनी मैं पर हम बाबा मैं माई के कदरी माई बस 1 घंटा रोक दो। आ देखी रुक गइल बा। ना जाने किसकी जान हंस रही थी कि इतना बारिश होने लगा। नहीं ये गाना है मेरी जान हंस रही है बारिश की जाए। नवरात्र में इतना मत हंसा लो कि मैं किची किची हो जाए। फिर से एक बार बिखर जाते चलते रे इश्क में। माता जी के भक्ति में डूब जाइए। आ कहे के वाह ये लोग देवियों माइला सजला तो सुनारे लागेला लोग। देखी सुधीर भैया बैठल बन, रमेश भैया बैठल बानी, मनीष भैया सब लोग बैठल बा। पहले के जोन चाची काकी लोग रहे लोग उ लोग 9 दिन बिना अन्न जल के रह जाते लोग। लेकिन आजकल जो नया फैशन आई बा, जो नया न्यू जो शादियां हो रही हैं, जैसे हमारो भइल बा, हाँ 1.5 साल हो गए। माई की कृपा से भगवान कर जीवन पर निभा ही जाओ, नहीं तो गरीब भोजपुरी में का कहीं कुछ बोला ना। चाची काकी लोग बिना अन्न जल के रह जाते, लेकिन ये लोग जो नहीं के भाई लोग जाई लोग आए लोग खैले वालों का मैगी हवे को आवेला गोले मोमोज भेज रोल। अब जेकरा मुहे लागल बा तीखा मीठा उसे संतरा पर कैसे रही, लेकिन मन में भक्ति बा। औरतिया कहतिया कि भूखब हम नवरात्र रांची से कलसा लईनी, माई के कृपा भइल रउआ जैसन पति पवनी। 3 दिन में ऐसा प्रोग्राम कहीं ना भइल। इतना सुकून से एगो लड़का खड़ा बा, 3 गो बगल में अभिनेत्री खड़ा बा लोग। हम कहते हैं बचपन से हम सौभाग्यशाली है लड़की है। तो कहता लड़का बा कि भूखा जनी 9 दिन गड़बड़ा जइबू, भूखा जनी 9 दिन गड़बड़ा जइबू। अब भैया हो झूम के सलोनी के मम्मी दोबारा जइबू, भूखा जनी 9 दिन गड़बड़ा जइबू, सलोनी के मम्मी दोबारा। भूखब हम नवरात्र बक्सर से कलसा लईनी, माई के कृपा भइल रहुआ लेखा पति पवनी। शुभम भैया माई के कृपा भइल रहुआ जैसन पति पवनी। आस्था जी का जो हस्बैंड होगा काफी लकी होगा। बहुत माई के पूजले ना होई, माई के साथ तो भैरव बाबा महिषासुर सब क्यों पूज देले होई। कि भूखा जनी 9 दिन गड़बड़ा जइबू। जोश जोश में नहीं जय मां महिषासुर कर भगवान लागत तू कि भूखा जनी 9 दिन गड़बड़ा जइबू। अब भाई हमार मैं भाई कहिया से हमारा खातिर त का कहिया से कि कलू गो भौजी दोबारा जइबू, भूखा जनी 9 दिन गड़बड़ा जइबू, सलोनी के मम्मी दोबारा जइबू। लागेला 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 भैया के बिंदिया लेला। सलोनी के मम्मी बजाओ तो लोग की हाई बजाओ कि साउथ के हीरो वाला लुक रखेला। हमारा डिस्टर्ब हो लोग का 3 दिन से बगले में बा 1 शॉट मारा सही हो जी लोग साल भर खातिर। हो जाके हई गोलंबर से ले आई फल जी। अब बताई
एक तो है दू बर ए धनिया सुधीर भैया एक तो है पातर है और 9 दिन भूख जिए तो का दिन जीरो फिगर नहीं कर और माइनस जीरो फिगर हो जाए ए धनिया नवरात्र में पातर हो जाइबू एक तो दू बार तनी मनी आस्था जी 9 दिन करिए तो तनी मनी डाइट ओकरा कही होई का करिए जाके गोलंबर से ले ले आई फल जी आ तब के भाई कहता आ भूख भुकुआ जो छितारा जई फल भूख भुकुआ जो छितारा जई आए हो अनुपमा जी ताजा बाड़ू धनिया देखिए होनी चाहिए तो ऐसी होनी चाहिए खड़ा हो जाओ तो लागे कि हाँ मैं बोलूं क्या ताजा बाड़ू धनिया अरुआ जईबू ताजा बाड़ू क्वीन हो क्वीन मतलब रानी होला भूख जेबू बिना अन्न पानी के का हो जेबू क्वीनो ना कहे लग रहबू कि ताजा बाड़ू धनिया अरुआ जईबू आ तीनों लोग एक साथ चारों लोग एक साथ है भोजपुरी ठुमका आ सलोनी के मम्मी दुबारा अच्छा लगा लोग के कलुआ के नाम पे ताली बजा दे हमनी के मंच पे